না, এটি কোনো বিয়ে বাড়ি নয় কিংবা জন্মদিন বা কোনো পুজোর অনুষ্ঠান নয়। শুনে অবাক হয়ে যাবেন, এটি একটি কাজ থেকে অবসর হওয়ার আনন্দ। আলিপুরদুয়ার জেলার ফালাকাটা ব্লকের ধনিরামপুর ১ নং অঞ্চলের এথেলবাড়ি চা বাগানের সালাঙ্গি উড়াও গত ৬০ বছর ধরে বাগানে রুটিন মাফিক চা পাতা তোলার পর কাজ থেকে বিরত হলেন আজ। চা বাগানের শ্রমিক মানেই সকাল হতেই বাগানের কারখানার বাঁশি শুনতেই রোদ ঝড় বৃষ্টি যাই হোক না কেন চলে যেতে হবে চা পাতা তুলতে। তবে এই কাজকর্ম প্রতিনিয়ত হতে হতে শ্রমিকদের কাজের পর্যাপ্ত বয়স পেরিয়ে গেলেই কোম্পানি তাকে কাজ থেকে বিরত করে দেয়। তবে যাই হোক না কেন প্রত্যেকের রিটায়ারমেন্টের সময় মন খারাপ হয়েই থাকে। তবে এথেলবাড়ি চা বাগানের দৃশ্যটি একটু অন্যরকম। রিটায়ারমেন্ট হয়েছে, তবে আনন্দের সাথে ভোগ করে নিচ্ছে দিনটিকে। ऐसे हमी कर एथलबाड़ी चाय बागान में मोर पीसी का रिटायर होला कंपनी तरफ से ओहे लिखे जे हमिन प्रोग्राम तो रखी जे प्रोग्राम में जे थी एक तो दुख भी लागेला जे कंपनी रिटायर कर दिलक, एक हिसाब से खुशी भी लागेला जे बुढ़िया हो गेला ओके कंपनी रिटायर कर दिलक, अच्छा से बढ़िया से घर में बैठे खाई। तो सही हिसाब से मोर तथी कर एज हो गेलक, कंपनी रिटायर करलक, तो ओहे लिखे जे हम तनी एंजॉय करा थी। और ये जितना भी यहाँ लेबर मन है सभी कोई के हमें थोड़ा ठंडा पिया ली और थोड़ा मुढ़ी उड़ी बटली और जितना भी को सांग सती मन से एज लास्ट मुलाकात करलक हो एक सकल कैल केकरो घर जाके भेंट करे नहीं सकी। ओहेल एज लास्ट ये अंतिम दिन एको बगान में ओकर वर्कर हिसाब से काम करे का सब सांग साथी से ओहे कारण से एज ताची तनिक दुखी है जे एज कर बाद में केकर घर जाके मिलबो नहीं मिलबो सांग साथी से, इतना दिन में एक साथ में कमा लो। ओहेल के तनिक उन मोर अपना पीसी कर तनिक मायूस है जे तनिक उनके गाम लगा थे जे कि मोर ऐसे सांग साथी मोर छोड़ाई गलाए। बाकी तो हमें खुशी यही जे मोर पीसी कर as company retire कर दिलक। मोर ताची के नाम है के सलिंगी उरांव, मोर नाम लीडर मीन्स एथलबाड़ी चाय बागान। आज मोके मान दुख लगला, सब संग साथी से आज मैं दूर हो गेलो, सब संग साथी के मैं छूट देलो आज मैं, तो आज मोके मान अच्छा नहीं लगला। तो आज जैसे लगे तो आज मोके संग साथी आज मोके मान मत के हम के तो एथलबाड़ी बागान आलो रहलो से लगे हम कर एथलबाड़ी बागान ने तो जे रिटर्न होला से के तो रिटर्न पीछे तो इसने करे ना छेले मोके भी आज इसने मान मदद करला। आज संग साथी छुट्टा छुट्टी हुई गेली कही के 60 साल कमालो return company return कर दिलक, तो लगे आज एंजॉय करा था छुआ पुता और मुके भी संग साथी मन मान मदद कर लाए। घर संग साथी के घर में तो मैं जा नहीं सकबो। सालंगी उरा कौन बागान है? एथलबाड़ी बागान।